उजाला बन के छाएगा। ये खित्ता इनकलाबी है, नई दुनिया बनाएगा। अगर अल्लाह ने चाहा जमाना वो भी आएगा। सलामत वतन का कयामत वतन, इतनी नस्लों की कुर्बानियों से मिला है वतन तू हमारी वफा का सिला। चांद चमका तो रोशन सितारा हुआ, है ज़मीं तेरा सुख दुख हमारा हुआ। तेरा हर दर्द ने हर खुशी तू ही तू, इस जहां में हमारी अलामत वतन। तू सलामत वतन का मुंहिंजो नालो आहे अब्दुल वाहिद। मुंहिंजो जेको टॉपिक आहे द सेंट्रल ग्रेविटी आहे। हीअ असांजो टॉपिक आहे जंहिंजी डेफिनेशन आहे द सेंट्रल ऑफ ग्रेविटी इज़ द पॉइंट वेयर द वेट ऑफ एन ऑब्जेक्ट कैन बी constituted to be constituted. It's the average location of the weight of any object. ही आहिनि जीअं साइकिल ते मुतवाज़न, साइकिल हलाइण वक़्तु तवाज़न जो वज़न तब्दील करण में। अस्सलाम वालेकुम, मुंहिंजो नाम आहे, मुंहिंजो टॉपिक आहे सेंट्रल ग्रेविटी फिज़िक्स। सेंट्रल ग्रेविटी गर्दिश जी हरकत, टॉर्क ऐं तवाज़ुन खे सम्झण में हिकु अहम तसवुर आहे। मुंहिंजो नालो साजिद अली आहे ऐं मुंहिंजो टॉपिक ट्रक खे लोड करणु आहे। जीअं त मां तव्हांखे ॿुधाईंदुमि ट्रक खे लोड करण जी सेंट्रल ग्रेविटी। ट्रक में वज़न खे सही तौर ते विरहाइण खे सेंट्रल ग्रेविटी चइबो आहे। सेंट्रल ग्रेविटी ये मिसाली ॻाल्हि हिकिड़ी पुल आहे, उन में अंदरि हिकिड़े स्प्रिंग लॻंदा आहिनि, स्क्रू लॻल हूंदियूं आहिनि, घणा ई प्लस लॻंदा आहिनि। जंहिंजे करे वज़न उतां वेंदो आहे न त उहो स्प्रिंग हेठि वेंदो लुॾंदा आहिनि, जंहिंखे फिरजो नथो थिए उनखे असां सेंट्रल ग्रेविटी चवंदा आहियूं। ये मिसाली ॻाल्हि इहा फुकड़ो, हिनखे विच ते वज़न ॾिनल आहे, सिको रखियल आहे।